छठी माई के करब बरतिया भोर हरी में 4 बजे। छठी माई के करब बरतिया भोर हरी में 4 बजे। सासू संगे जाइब देवे अरगिया भोर हरी में 4 बजे। तो सासू संगे जाइब देवे अरगिया भोर हरी में 4 बजे। बहुत पसरा गए। रुको अब तनी सेल्फी ले लिया बहू के साथे। फोटो तो खिंचा गल, सेल्फी लिया गल गहू के साथे। अब रुको तनी फुआ के लगे फोटोआ भेज दी आ तनी तब बतियाएम कहूं कि फुआ हमार फोटोआ कैसन लागता। फोटो तो चल गल। देख ना सेल्फी ले ले बानी गेहूं के साथे आ भेजले बानी तारा व्हाट्सएप पर, तनी देखो ना तनी देख के बताओ कि हमार फोटोवा नीमन लागत नु। साड़ी पुरान लागत। अरे यार तो हम साड़ी पुराने नु पहनले बनी फुआ। साड़ी अभी नया थोड़ी पहनले बनी, अभी नहाले धोइले थोड़ी बनी। अभी काम उमरियावत तनी, काम उमरिया लेम, सब कुछ तैयारी कर लेम, तब नु नहाए मधुम, तब मेकअप तेकअप लगाएम, तब नु जाके नीमन फोटो आई। अब पुरान साड़ी में तो पुराने नु फोटो आई, अब चमक ममक तो ना जाई। एगो बात कही फुआ, छठ पर्व बहुत अच्छा लागेला, बड़ी सुहावन लागेला, बड़ी सुहावन दिन हटे। छठी मैया का पर्व बहुत सुहावन लागेला। अच्छा तो ठीक बा फुआ, रखो तनी फोन, तू जा काम और ठेकुआ को तो छनाई गइल होई। हाँ हमारो तो सब हो गइल बा, ठेकुआ को सब छना गइल बाटे। आ तनी फोनवा रख, तनी जाई फल धो ली, तनी दौरा उरा सजा ली, फलवा धो के सुखा उखा ली, काहे कि फिर तो तैयारी होके जाए के बानू छठी घाटे। इंतजार करी हो एकदम 6 बजे शाम के, फिर सेल्फी जाई तारा लगे। हाँ कह तारू पुरान साड़ी पर, आपके पर चकाचक साड़ी पर सेल्फी भेजे, देखबू तो देखते रह जेबू। हाँ रखो फोन। बाप रे, अब छठ के सामान एक है गो सामान याद करे में हालत खराब हो जाला। इतना ना सामान छठ के लेवे के रहेला, पूजा के मोहन गुटा जाला। ए प्रीति का जी सुनाओ, देखा सब फल फलहरी बाजार से लेके आ गइल बनी। में मुरई बा, में सेव बा, केरा बा, नारंगी बा, नारियल होई आ ऊखो लेके आ गनी। आ गहूं पसार देले बनू का जी, गहूं तो पसरा गइल बा। आ हाय ऊखिया मंगनी में लेके आओ तनी का। मंगनी ऊख मिलता बाजार में, जेबू तब नु तारा बुझाई कि ऊख के का भाव बा। आपकी ऊख में आग लागल बा, सगरी पानी आ गइल से ऊख केतना दाम बढ़ गइल बा कि बुझा के पाकिट ढीला हो जाता ऊख खरीद दे। फेकल फाकल ऊखी उठा के लेके चल आईनी हो। फेकल बताला बुझाता होई, ई तरह फेकल बुझाता। एक नंबर ऊख बा। हाय देखो त रहई हे ऊख से कोसी के भराई है, दिमाग बाकी ना, दिमाग चगल में घास चढ़े। अरे कोसी नहीं त हल्ला करे लगले, बात सुनबू ना। कोसी भरेला ऊख नु नीचे लिया के रख देले बनी, ई औरक पर देवे खातिर एकरा के काटे में आराम रही, इसलिए नहीं ह। ए सब के धो के रख दियो। आ सुन ना, खाना वाना बनल बा? खाना ना बनल बा, बनल बना यही में बनी का। खाना खिएबू कि भूखे मरबू हमरा के? अच्छा माने हम खाना दिए, इतना काम करतनी, जाके अपने से कार के खा ली, हम तनी फल वाला ऊखो को धो दे। अब माने हम का आराम करतनी, जरूर बाजार में इतना ना भीड़ लागल बा कि हमर हालत खराब हो जाता। तो सुनी ना, साल भर पर छठी मैया आवेली त का आराम करे के बा। आ 2 दिन खातिर नु भीड़ बाटे, भीड़ मत करे छठी मैया के बारे में। जाई हम कार के खा लेम, जाई रे। हां त जाई। हां जाई हम कार के खा लेम। ई छठ कैसा ना सामान बा कि कहेगो सामान नहीं भूलाइए जला कुछ न लेला पर का कह जा। का चाही बस के बहंगिया, बहंगी लचकत जाए, बहंगी लचकत जाए। अरे का चाही बस के बहंगिया,
बहंगी लचकाते जाए, बहंगी लचकाते जाए। अरे बाटो जे पूछेला बाटो हिया, बहंगी के कारा के जाए, बहंगी के कारा के जाए। अरे आन्हरा हवारे बाटो हिया, अरे आन्हरा हवारे बाटो हिया। बहंगी छठ मैया के जाए, केरावा जे फरेला घावा दसे, ओह पर सुगा मेरा राय, ओह पर सुगा मेरा राय। उजे सुगावा के मरा बांधे नुखा से, उजे सुगावा के मरा बांधनु से। सुगा गिरी है मेरा राय, सुगा गिरी है मेरा राय। अरे सुगानी जे रोवेली बियोगा से, अरे सुगानी जे रोवेली बियोगा से। आदित्य हुई न सहाय, आदित्य हुई न सहाय। अरे केरावा जे फरेला घावा दसे, ओह पर सुगा मेरा राय, ओह पर सुगा मेरा राय। हलवा तो धो देनी, तनी उठिया पर पानी छीट जी, आ तनी खूब गीत गा दी। एक कोसी भरे चलली गौरा देई, नमला खाहर भीजे, नमला खाहर भीजे। ए भीजता त भीजे देहु हरा मोरा, कोसी मोरा नहीं भीजे। ए भीजता त भीजे देहु हरा मोरा, कोसी मोरा नहीं भीजे। जय है छठी मैया। अब तनी सेल्फी ले ली, अब तनी फल के साथ है सेल्फी। तनी फलवा लौके के चाहिए। फोटो तो खींच लेनी फल के साथ है। अब ले चलो तनी, फिर फुआ के लगे भेजे तनी, फिर उनकरा के लगे फोन करो तनी। तनी तू आज देखो फुआ हमार, हम कितना तारा लगे फोटो भेजे तनी। चलो फोटो तो भेजा गइलन, अब तनी फोन लगा दो। हेलो फुआ, अरे तनी फल के सेल्फी भेजले बानी, तनी देखो ना। हाँ जल्दी देखो तनी, तनी देख के बताओ। देख ले लो फोटो हुआ। अरे देखो तो कितना सुंदर रंग बिरंग के फल बा। घावत घावत के पूछेला, हमरा लगे पैसा के कमी नहीं खे। ई कह जे घावत नहीं खे, आइले साल दर्जने आइल बा। दर्जने आवे के कारण एगो बाटे। अरे हमनी के छठी माई के घाटवा तनी दूर पड़ेला, एजवा से 2-3 कोस तनी दूर पड़ेला, जानलू। यही से यहाँ के कहानी है का कि हर साल थी दौरा भारी हो जाला, तो ये साल दर्जने लेके आइल बनी। केरा के घावत से दर्जन थी दौरा भारी हो जाला, यही से दर्जन आइल बटे। ना तो पैसा के पूछेला।
आ साल भो पर परब आवेला, खर्चा साले भो पर एक बार होई तो हम खर्चा से ना डराइले। हाँ ये कह कि दौड़वा तनी भारी हो जाला, यही से साल दर्जने किन के आइल बा, घवत किन के नाम आइल ह। हाँ तो अब जौन किना गल बा तौन किना गल बा, छठ तो अब यही से होई। आ जान तारू दुकानों पर बड़ी नु भीड़ बाटे हो, बड़ी भीड़ बा। एगो तो कोरोना के पूछो मत, कोरोना के चलते तो लोग में लोग सटत ना, सटे के नहीं के चाहत, लेकिन भीड़ के चलते आदमी सटिए जाता टे। अब जवन को छठी मैया करिहन तवने होई, भाग नसीब खराब होई तो कोरोना पकड़ी ना, तो छठी मैया तो सहाय बड़ी दयाल बड़ी हमरा पर। हाँ हमारा केरा के तू धूसा मत हो का करतर हो। अब फुआ से बता, ठीक बा फुआ, हम फिर तनी सेल्फी छठी घाट तो जाएम नु, तो सेल्फी छठी घाट तो लेम, तो फिर तारा लगे सेल्फी भेजेम, तो फिर बतियाम। रख तनी तोहरो डिस्टर्ब होत होई। हाँ तनी आइल बनी, तनी बतिया उतियाली, तनी काम धाम बा, तनी उड़ियाली। ठीक बा रख, बाय। हाँ बाय। का हो का करतर तू हरी से हो। का करतानी? हां आँख से नहीं क्यों लगत की का करतानी? बा बैठल बड़ फोन से बतियावत रह, का करतानी? फोन से बतियावतन तो काम तो उड़ियावतनी, खाली फोन से नहीं के न बतिया। तो वो घर से तू हइहे काम कलियो, खाली फल धोलू है खलिया। गहुआ रहुआ और बाबा पसंद ले बन का? अरे गहुआ तो वही गरी पसरा गइल, हम बतावा बाजार से जाके आ गइनी, खाना खा लेनी, घाट साफ कर देनी। आ तू का करतर हो? फल हम एक हो धोवत रहनी मलमल के, कितना लोग एकरा के छुअले होई, काजने हाथ में सैनिटाइजर लगइले होई कि ना लगइले होई, तो एकरा के मलमल के धोए के बानू ना, तो एकरा कोरोना पकड़ी, तो छठी में कहीं कोरोना धली। 13 घंटा मत लगवाई वो काम में। 13 घंटा ना। आ एगो बात सुन ले, फल तो रहुआ बड़ा बढ़िया लेके बढ़िया तो हम कहियो खराबो लेके आइले का, तो यही से तक सोचनी है कि तनियारी मलमल के धो दी, एकदम धो दो, चमका दी, आ चमका के सुनी ना सेल्फी खींच के भेजनी है फुआ के लगे। अच्छा तो फुआ नंदनी का कहत रहली कहत ल कि फल तो बड़ा बढ़िया बारे, ले के बाहु 130 रुपए 150 रुपए किलो सब फल बाटे, माने कम दाम वाला फलवा ना हम तने फुआ हम पैसा से कहां डेरानी। तो मने ई ना कह कि तू ओ घड़ी से खाली सेल्फी लेके आ जही तही अपने फुआ के लगे भौजी के लगे अपना घरे जहां तहां भेजत रहू। ई ना कह कि तू सेल्फी लेत रहलू हो, झूठो के काहे के कहत रहू कि 13 घंटा लागल धोए में, तो सैनिटाइजर तक कौन ची दुनिया खाने के बात बताई। ज्यादा बात के बतंगड़ मत बनाई, अब काम हो गइल खटे तो सेल्फी ले लेनी तो का हो गइल खटे। आ सुनो ना, तारा अगर सेल्फी लेवे के बा तो चला छठी घाटे आ देखा कि घाट कितना जगमग करता, आ कितना बढ़िया लागता आपके के छठ घाट। वहाँ चल के सेल्फी लेबू नु तो और बढ़िया सेल्फी आई। ठीक है कहतनी जी, आ अपना फुआ के तनी भेज दिया आ कह दिया कि देखो यह बिहार वाला छठ, आ देखो कितना बढ़िया से होला, दिल्ली वाला छठ ना हो, बिहारी के बिहार वाला छठ हो। सही कहतनी, बिहार में जितना बढ़िया से छठ होगला नु शहर में ना हो। जान तारू पूरा लाइट लागल बा, इतना बढ़िया छठ घाट लागत, तब कि जे का कहीं तारा से हमू जाके अपना छठी मैया के तनी साफ उफ क के हो जा आ पेंट उंट मार देनी हो, ई छठी में एकदम चमकत तारी। सेल्फी ले आई छठी घाट पर। हां सेल्फी ले आई छठी घाट पर, तो यहाँ देर मत कर, चलो सीधे छठी घाट पर जल्दी से नहा लो, आ नहा हुआ के तैयार हो जा, आ सांझ के चलो सेल्फी के गर्दा उड़ा दिए। एक बात कोने उखिया लियाई बनी नु, उखिया तो ले बनी लंबा इतना सीधा ऊख बा, ई कोसी भरे में एकदम चली फूली काटी। हां चला करतनी, चलो हाय सब तू लेके आवो। हां हम लेके आओ, चल जल्दी चलो। ना एकरा के हम दौरी लेके आम तो ले जाए, भेंगलिया में तो गिरिए जाई, दौरी लेके आम तो ले जाए।